सतनाम साखी। जय झूलेलाल। सिंधी समाचार राजस्थान में तव्हांजो स्वागत आहे। तव्हांजो हेॾो न प्यार, हेॾो स्नेह ऐं हेॾो आशीर्वाद जेको असांखे मिली रहियो आहे, उन जी वजह सां असां 1000 जो परिवार कंप्लीट करे रहिया आहियूं। तव्हांखे लख लख वाधायूं हुजनि, छोकी इहो श्रेय तव्हांखे थो वञे। तव्हांजी वजह सां असां इहो करे पाया आहियूं। तव्हांजो इहो स्नेह, इहो प्यार, इहो आशीर्वाद हमेशह असांखे मिलंदो रहंदो। असांजी सॼी टीम राजस्थान, सिंधी समाचार राजस्थान तव्हांखे आभार व्यक्त थी करे। सिंधी समाचार राजस्थान ते तव्हां वक़्तु सां ॾिसंदा पंहिंजा झूलेलाल साईं जूं ॿियो संत शिरोमणी, इन्हनि जूं अद्भुत जानकारियूं तव्हांखे वक़्तु सां मिलंदियूं रहंदियूं। पंहिंजूं वेशभूषाऊं, पंहिंजूं रहन सहन, पंहिंजी संस्कृति जे बारे में सभु नयूं अद्भुत ऐं सुठियूं जानकारियूं तव्हांखे वक़्तु सां मिलंदियूं रहंदियूं। जे बि हिन चैनल खे सब्सक्राइब न कयो हुजे, तव्हां कजो। तव्हांखे इहे जानकारियूं मिलंदियूं रहंदियूं। ऐं वक़्तु सां फिल्मूं, गाना, जोक्स बि इन समाचार ते तव्हांखे ॾिसण लाइ मिलंदा। त तव्हांजो जेको प्यार ऐं सपोर्ट ऐं आशीर्वाद ऐं सपोर्ट तव्हांजो जेको असांखे मिली रहियो आहे, तव्हांजी वजह सां असां 1000 जी कंप्लीट फैमिली जेकी कई आहे, इन जो श्रेय तव्हांखे थो वञे। तव्हांखे सिंधी समाचार राजस्थान तव्हांजो आभार व्यक्त थो करे। तव्हांजी आशीर्वाद असां ते ईअं ई बरसंदो रहे, ईअं ई बरसंदो रहे। सतनाम साखी। जय झूलेलाल।